8 बछर के नोनी के पाछू दिन अपहरण करके दुष्कर्म के घटना ला अंजाम देहे गए रहिसे, जेकर आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार करे म सफलता पाए हे। बेमेतरा ले एक बड़े खबर आथे। वही संबंध म बात करे बर हमर संग जुड़त हे बेमेतरा ले उमेश जायसवाल। उसी खबर के बारे में उमेश जी, बताओ, का खबर आए हे बेमेतरा के, जो अपडेट आए हे, जो मासूम संग दुष्कर्म होइस, ओकर बारे में? बिल्कुल नवीन, आपला बता देथंव, अभी 2 जून के जो रहिस हवय, 7 साल के जो मासूम के नोनी हवय, बेमेतरा के, ओकर अपहरण करके ओकर दुष्कर्म करे गे रहिसे ट्रक ड्राइवर के द्वारा। जेकर लगातार पुलिस ह जांच में लगे रहिसे। जिन ये घटना होए के बाद बेमेतरा जिला संग पूरा प्रदेश में जेन हवय, पुलिस के कार्यप्रणाली पर लगातार सवाल उठात रहिस हवय। लोगन के तरह-तरह के प्रतिक्रिया आत रहिस हे। आप ला पहले भी हम दिखाए रहेन अपन चैनल के माध्यम से जेन हवय। लेकिन जेन हवय, एसपी दिव्यांग पटेल, बेमेतरा जेन एसपी हवय, वो लगातार ये मामला में भिड़े रहिस हवय। तो कहीं ना कहीं ड्राइवर जेन झार पर जेन हवय, बहुत बड़े सफलता माने जाथे एला। जी नवीन। ये घटना ले लेके आप मन के क्षेत्र में पाछू कई दिन ले आप मन भी खबर कवर करत रहा कि बहुत आक्रोश रहिसे वहाँ के लोगन मन के बीच में। तो अभी एक खबर जैसे ही वहाँ के लोगन मन ला मिलिस हे कि आरोपी ला, दुष्कर्म के जो आरोपी ला गिरफ्तार कर लिए हे, तो का प्रतिक्रिया वहाँ के लोगन मन देवत हे? बिल्कुल नवीन, आप ला बता देना चाहथंव, बेमेतरा जिला में लगातार जेन ऊपर सवाल उठत रहिसे, आप ला पहली अपन न्यूज के माध्यम से बताया कि बेमेतरा जिला के सजा ब्लॉक से लगे हुए गाड़ा भांठा हवे, वहाँ पे ट्रक होए हवे, जेकर अभी तक जेन हत्यारा, जेन मर्डर करे, ओकर अभी तक कोनो प्रकार के शिनाख्त नहीं करे गे। तो कहीं ना कहीं जेन हवय, लगातार बेमेतरा जिला में एक के बाद एक जेन घटना होत रहिस हवय, ओकर से पुलिस ऊपर जेन हवय लोगन के जेन विश्वास हे, वो कहीं ना कहीं खत्म होत नजर आइस हवय। आप ला बता देथंव कि जेन ये बेमेतरा के जेन नोनी साथ, 7 बछर के जेन नोनी रहिस, ओकर साथ जेन दुष्कर्म होइस हे, ओकर बाद लोगन में काफी आक्रोश भी रहिस हवय। जगह-जगह जोन है अपन माध्यम से जैसे अपन बनत रहिस, ओकर हिसाब से लोगन अपन आक्रोश व्यक्त करत रहिस हवय। कहीं ना कहीं लॉकडाउन के समय रहिस हे, धारा 144 लागू रहिस हे, ओकर सेती जेन ज्यादा भीड़ इकट्ठा नहीं कर पात रहिस हवय, लेकिन लोगन में जेन आक्रोश रहिस हे, बहुत ज्यादा ही रहिस हवय। लेकिन आज जोन खबर रहिस हवय, अभी हमन ला अपडेट मिलिस हवय कि जेन एसपी दिव्यांग पटेल हे, काफी गंभीरता से लेवत हुए मामला ला देखिस हवय। अउ जेन गिरफ्तारी जेन करे गिस हवय आरोपी के, वो एक हर्ष व्याप्त हे के जेन कार्यप्रणाली ऊपर। जी ना, जी ना। हाँ, तो सुमेश जी, धन्यवाद आप मन के ये सब जानकारी दे बर। तो बड़का खबर बेमेतरा ले बता दी कि नोनी के जो दुष्कर्म होइस हे, ये मामला में अपडेट आए हे, आरोपी ला झारखंड ले गिरफ्तार कर लिए गए हे। बता दें, बेमेतरा के अपडेट, जो मासूम नोनी, 8 बछर के मासूम नोनी के जो दुष्कर्म हो रहिस हे, ओकर आरोपी ला झारखंड ले गिरफ्तार करे म पुलिस सफलता पाए हे। कल ये सब मामला के खुलासा बेमेतरा पुलिस ह मीडिया के सामने करही। काफी दिन ले वहाँ के लोगन मन के बीच आक्रोश देखे जात रहिस हे ये घटना ला लेके। तो बेमेतरा पुलिस ला सफलता मिले हे दुष्कर्म के आरोपी ला गिरफ्तार करे म। अभी रुकत हन एक छोटन कन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर आप मन से मिलबो, तब तक देखत रहो न्यूज़ 36।